सोनी फिल्म। ते हीरो हरस का? हाँ? ते हीरो हरस का? हाँ। हीरोइन का हे ता? दिल के पिंजरा म मोर मैना, सुध बुध भुला के, भुला के मन चैना। काकर एक्टिंग बने? हीरो हीरोइन का सबका, उसका माँ बाप का, सबका एक नंबर लगा। अब आप सोचो, करण भाई फिल्म में सा नी धा पा, आजा पाजा, जे। मैम, आप मन के बेटी ल बड़े पर्दा में देखा था, कैसे लगा? मुझे इतनी खुशी हुई है, मतलब मैं आप बता नहीं सकती। मुझे बहुत काकर एक्टिंग ज्यादा अच्छा लगी? हीरो की एक्टिंग अच्छा लगे, हीरोइन के। लंगड़ा फौजी। ओकर रोल अच्छा लगिस। सबसे अच्छा ना, जो प्यार के लिए अपन बेटी बाप भगाइस ना, वो ज्यादा अच्छा लगिस हे। लुकु लुकु। त संगवारी हो, अभी हमन पहुंचे हवन राजधानी रायपुर के श्याम टॉकीज, जो आज संडे के क्राउड जाने बर अउ देखे बर संगवारी हो, पब्लिक मन के रिव्यू जाने बर पहुंचे हवन संगवारी हो। 12 जून के फिल्म ह रिलीज हो रहिस हवय, महू दिलवाला तहू दिलवाली, जेन ह संगवारी हो पहला दिन अतना भीड़ रहिस अउ हाउसफुल चले संगवारी हो। तेखर सेती आज हमन ह संडे में भी पहुंचे हवन अउ आज भी संगवारी हो बहुत जबरदस्त हाउसफुल नजर आवत हे। पूरा पार्किंग एरिया ल देख सकथव, बाइक मन के क्राउड जबरदस्त हावय। अउ संग एती बर देख सकथव संगवारी हो, फिल्म के कलाकार करण खान अउ प्रकाश अवस्थी सर, पूरा कलाकार मन हे। बहुत बढ़िया लगिस भाई। के नंबर देना चाहत हव फिल्म ल? अच्छा लगिस हे, सही में अच्छा लगिस हे। असकट थोड़े लगे? नहीं, नहीं, बहुत मजा आइस हे और अच्छा भी लगिस हे। के नंबर देना चाहत हव? 9। हाँ, क्वालिटी वगैरह भी अच्छा रहिस हे, डबिंग भी सब और स्टोरी वगैरह सब बहुत ज्यादा अच्छा रहिस हे। कैसे लगिस भाई फिल्म? अच्छा लगिस मोला। अच्छा लगिस। के नंबर देना चाहत हव फिल्म ला? 6। 6 नंबर। एक्टिंग काकर अच्छा लगिस सबसे? सबसे ज्यादा वही जो लंगड़ा फौजी। अच्छा। वो जगह अच्छा लगता है। रोवासी नहीं है? हाँ? रोवासी नहीं है? आइस, आइस आखिरी में। अच्छा। एती बर देख सकथव, फुल भीड़ चलत संगवारी हो, फिल्म देख के निकलत त सब पब्लिक मन ह। भैया, कैसे लगे? हाँ, ठीक है भाई, अच्छा लगिस हे। हाँ। हाँ, अच्छा लगे, बढ़िया बने हे, ठीक बने। आपके फेवरेट हीरो कौन है? हाँ, ए नया भाई बने अभी ते हीरो हे, करण खान। और भाई जो अभी पिक्चर बना है नया वाला, तो वो है। हाँ, बढ़िया बना है, ठीक बना है भाई है। हाँ, ठीक है भाई। हाँ भैया। एक नंबर चाचा, सुपर हिट होगे पिक्चर आज। कहाँ ला रहे हो फिल्म देखे बर? गांधीनगर, कपड़ा मार्केट, रायपुर, छत्तीसगढ़। सुपर हिट होगे, एक नंबर। कति ल पता चलिस फिल्म? पोस्टर देख के। ऐसे? हाँ। खाना खाबर कैसे होला? खाना खाबर भैया, 2 बज। दीदी, कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे। फिल्म का नाम है? अच्छा, तहूँ दिलवाला, महूँ दिलवाला। बहुत बहुत धन्यवाद आप मन। अरे थम बेटा। बढ़िया लगिस। संगरिया भाटा, हाँ, मोर पोता के साथ आए हैं, पोती है। देख सकते हो संगवारी हो, करण खान के पूरा फैन मन ह सुपरस्टार ला छेक ले हावय पूरा। कैसे लगिस हे? बहुत अच्छा। आप मन देख सकत हो, तो जेन मन नहीं देखे हो, तेनो मन आ। एक नंबर लगा भैया, एक नंबर। लव स्टोरी के मामले में एक नंबर मूवी है। हाँ। अच्छा लगा पूरा, सबका, हीरो का, हीरोइन का, सबका। काकर एक्टिंग बने लगिस हे? हीरो हीरोइन का, सबका, उसका माँ बाप का, सबका एक नंबर लगा। सुपर हिट। सुपर हिट भाई, सुपर हिट। अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस। हाँ। काकर एक्टिंग ज्यादा अच्छा लगिस? हीरो की एक्टिंग अच्छा लगिस, हीरोइन के। सबसे ज्यादा मजा कौन में रहिस हे? सबसे ज्यादा मजा ना जो जंगल में घूमते थे ना। एती बर देख सकत हो संगवारी हो, हीरो प्रकाश अवस्थी पूरा कलाकार मन ला छेक ले हा, अतना भीड़ चलत हे पास। कैसे लगिस हे फिल्म ह? बहुत बढ़िया लगिस भाई। हाँ। हाँ। कहाँ ला रहे हो देखे बर फिल्म? हमन ह माना भेंटगांव हरे। हमन ह छह सात झन हन। कैसे पता चलिस फिल्म ह? लास्ट की स्टोरी बहुत अच्छा, वहाँ से पिक्चर अच्छा लगिस हे। पोस्टर वगैरह देख के आए रहा? नहीं, पोस्टर देख के नहीं आए रहे। और इसी घर वाला मन बोलिस देखना हे करके, फिर आहन, फिर वो देखेन तो ठीक लगे। गाना अच्छा लगे? चलो, चलो, चलो। गाना अच्छा लगे भाई, कते गाना के बुराई करन। नहीं, नहीं, बोल, कौन सा ज्यादा? सकते हो संगवारी हो, जबरदस्त तरीका से हाउसफुल चलत पूरा फिल्म हा। कौन सा गाना बढ़िया लगे? हाँ, मोर पिंजरा मा दिल के मैना। सकते हो संगवारी हो, दिल के पिंजरा वाला पिंजरा में सब झन ह रील फोटो खिंचावत हावय। और एती सब पब्लिक मन आहे। भैया, कैसे लगिस हे? एक नंबर रहिस भाई मूवी। हाँ, काखर एक्टिंग ज्यादा अच्छा लगिस हे? एमा ज्यादातर तो हीरो और हीरोइन के हीरो एक्टिंग है ज्यादा एमा, ज्यादातर। हाँ। तो वो कॉमेडी रहिस कि? कॉमेडी रहिस हे। हाँ। फैमिली लायक है फिल्म? हाँ, फैमिली लायक है मूवी। तो एक्टिंग। कौन सा गाना अच्छा लगिस सबसे ज्यादा? सबसे अच्छा गाना तो यही दिल के पिंजरा मा मोर मैना वाला ठीक लगिस हवे मोला। कहानी कैसे है? कहानी हाँ तो ठीक लगिस हवे। बढ़िया है। बढ़िया है। परिवार देखे के लायक है? हाँ, परिवार देखे। एती बर देख सकते हो, नान नान लइका मन भी फिल्म देखे बर आए संगवारी हो, पूरा छोटे से बड़े। लगिस दीदी फिल्म? बहुत, बहुत अच्छा। अच्छा। का गाना अच्छा लगिस हे? पिंजरा वाला गाना बहुत अच्छा लगिस हे। बतावा ना। पल्लो संभाल नहीं भाई, दिल के पिंजरा मा मोर मैना। बढ़िया है बे। हाँ। दू लाइन गा देना। अब दू लाइन किसे गावां? कैसे भी। दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध भुलागे, उड़ागे मोर चैना। ये दे पिंजरा तक रखा है। धनेश कहाँ है, धनेश? मोर बेटा भी शूटिंग में है। हाँ। तो फिल्म देख दे। हाँ, पिक्चर ला देख रहा भाई। हाँ, काखर एक्टिंग बढ़िया लगी? संजय महानंद के एक्टिंग अच्छा लगिस हे। हाँ। ओकर कॉमेडी बहुत अच्छा अच्छा ना वो अच्छा लगिस। का संदेश देथे लोगन मन ला? एमा अच्छा है संदेश, ऐसे कोई गंदा संदेश नहीं है कि भगात हे बाप हा, मतलब गलत जगह भगात हे, ऐसे नहीं। अपन बेटी के यही देखिस हे, प्यार देखिस हे, हर चीज देखे के बाद ही यही करिस हे। मैसेज ये है कि जो इंसान प्यार में होता है वो सारी हदों को पार कर देता है दूसरे इंसान के लिए। फिल्म के कोई गाने हैं जो आपको याद है, दो लाइन यदि गुनगुनाना चाहेंगे? हाँ, दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध भुला के, भुला के मन चैना। ठीक है, लोगों को क्या कुछ कहेंगे? लोगों को यही कहेंगे कि महू दिलवाला तहू दिलवाली जरूर देखने जाना। हाँ। मेरी सिस्टर प्राची उस मूवी में है और उसकी एक्टिंग तो एक नंबर है। और जरूर बताइएगा देख के कि उसकी एक्टिंग कैसी लगी, और अपने परिवार को भी बोलना जरूर देखने जाएं। और देखो, इनमें सबकी मेहनत है, सब आना और सब आशीर्वाद दे के जाना। और देखो, ये बच्चे आजकल के युग के बच्चे हैं, इनको आप देखो कैसे लग रही है मूवी, और जरूर आना और सब आना और उनको प्यार बहुत सारा दुलार देना। तो मैम, आप मन के बेटी बड़े पर्दा में देखा तो कैसे लगा? मुझे इतनी खुशी हुई है, मतलब मैं आप बता नहीं सकती। मुझे बहुत अच्छा लगा कि यहाँ के लोगों ने उसको इतना प्यार दिया है, बहुत अच्छा लगा मुझे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी हमन ला फिल्म के लुटेरा, छोटू लुटेरा मिल के हावय, छोटू लुटेरा और बैजू बेसुरा, ये डबल रोल में आप मन मोला देख सकत हो आपके अपन फिल्म महू दिलवाला तहू दिलवाली। आज कैसे लगिस दीदी, पिक्चर देख डरे का? अभी देखा। पिक्चर देखे नहीं है, पिक्चर देखे ला आए हैं, तो आप मन अगर नहीं देखे हो तो आप मन आ जाओ यार, बहुत शानदार पिक्चर है। संडे हर जगह हाउसफुल हो चुके हैं, सुपर हिट हो चुके हैं, तो आप मन आओ तो डबल टिबल। मन के एक डायलॉग हो जाता है। सा नी धा पा, आ झा पा जा, जे मन नहीं देखे हो, जल्दी जल्दी आ। पिक्चर के नाम है महू दिलवाला तहू दिलवाली, जेमे छोटू लुटेरा मैं हूँ। नाम तो सुने हो, मोर हाइट में जरूर छोटे हूँ, लेकिन मोर कारनामा बहुत बड़े बड़े है। जैसे कि ओनली वन करण भाई, छत्तीसगढ़िया। ये क्रेज है करण भैया के, करण खान जी। ये मेरे बड़े भाई हैं। पठानों में ना पैर नहीं छूते, लेकिन फिर भी मैं छू रहा हूँ, ये देखो, है ना? बस एकर सफलता से थोड़ा सा अपन बाहर निकलन, तो फिर वहू बनाबोन। अगले साल लैला टिप टाप छैला मुठैला पार्ट 2 भी आही, ओकर तैयारी चलत है, थोड़ा टाइम है ओमे। तीसरा दिन हाउसफुल बतावत है कि आने वाला समय में आप बहुत ज्यादा रिकॉर्ड तोड़ने वाला है। बस, बस आप मन के सहयोग है, जनता प्यार है और सब ला पसंद आथे तो हमन बड़ा खुश हैं। पहला दिन आप मोहन साहू ब्लॉग ये चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और बस शेयर करो यार, ठीक है। और देखते रहो आपके अपन फिल्म महू दिलवाला तहू दिलवाली।